अरे सत्यानाशी, यो के कर दिया? अब भूंडे थोबड़े का, काले मुंह आला, है बेबरणी, या कर तलिया तू। जेठ जी, हम तो तमने बहुत समझदार समझा करते। मखा अगला भाई कमाई पर ध्यान दे रहा है, नौकरी सब किमे है, जब ब्याह ना करता। माँ आड़े छोरी देखदी हांडे सै अर तम किसे की छोरी भजा ल्याए। इसने के शर्म आवे है माँ? नू तो बोल्या मैं बिजनेस मीटिंग पर जाऊँ, 15 दिन बाहर रहना पड़ेगा। या ही बिजनेस मीटिंग थी के तेरी? अर मन्ने तो या छोरी भी ढंग की ना लागती, ओढ़ना पहरना तो देखिए इसका, जणू किसे सर्कस में तै आई सै। आए, चीथड़े भी कोन्या थे के तेरे बाप के, हैं, आगी आड़े थोबड़े ने ठा की ने। मेरे बाप के तो सब किमे था। ले, ले बोले, बोलण तै ना डटदी या तो। ये डाकण है, डंकणी, माणस खाणी। थारे कुणबे ने कद खागी? आई है माणस खाणी आली। अरे ढांडी, तेरी शकल तो इसी चांदणी सै, तू सारे डसेगी। अरे माँ, जमाना तो देख ले किसा आ गया, इसकी तो जबान बाहड़े ना बड़ती। अर जेठ जी किमे बोले ना रे। यो क्यां ने किमे बोले था, इब तो बड़ी बड़ी बात मारया करता भाई। बोल्या मैं इबे ब्याह ना करूं, बाबू तो सर पर सै कोनी भाई, मन्ने ही देखना है सब किमे। यो देख्या के तन्ने? मेरी बात सुनो, इसने भुका राख्या था, बताया ना करता। माँ, बोल लिए थम, अर घणा जुलूस काढ़ लिया। कहो तो भीतर चल्या जावां? हाँ, चल्या जा, बेबे बरगा मुंह आला है, बेशरम है, मर जा भीतर ने। शर्म तो कोनी आंदी जमा। देख या देख, बुरी शकल की। अरे बेटा, अपना बिलोना भी सुथरा सही, अर ढांडी तो। या के भूंडी हो थी माँ, भूंडी तो इब अपने बनावेगी। लक्षण देखे नी इसके, क्यूकर गई आगे आगे मटकती। जणू तो यो घर इसे का हो, हम मेहमान आ रहे हों। ना मुंह करवावेगी माँ, देख लिए छी गाम में। अरे बेटा, भला घर की होंदी तो भाज के ना कोनी आंदी। आए गए घर की, के माँ बाप के मर गए थे, इसे वा पांगे निरभाग। डट जा इबे। गए बीते। इब ताती हो, इब के हो सै? के हो गया यार? कोई बात कोनी, देख घर के थोड़े नाराज हो रहे थे। हाँ, और सफाई दे, दे सफाई। कोई जरूरत कोन्या। ऊँ भी तेरे घर आले मेरा मुंह देख के राजी कोन्या, ऊपर तै वे आवे नी। यार ठीक है, मैंने सारी बात मान ली तेरी, पर इस तरियां बोलण का के अधिकार है उनने? अर वा पहने थोबड़े आली, तेरे भाई की बहू, के मतलब था उसका मेरे बारे में इतना बोलने का? हाँ, बात तो तेरी भी सही है, उनका इतना बोलना ठीक कोनी। उनकी तरफ तै मैं माफी मांगू। के हो जाएगा सॉरी तै? जो नीचे मेरी इंसल्ट हुई है, के वा ठीक हो जाएगी? मेरे जो आत्मसम्मान पे ठेस पहुंची है ना, वा मैं कदे ना भूल सकती। इस बात ने अपने भेजे में बिठा ले। उनका करना तो उन्होंने कर दिया यार, क्यों उस बात ने दिल पे ले रही है? देख, मैं भी दिल पे ना ले रहा। तू क्यों दिल पे लेगा? तन्ने तो आदत हो रही है इनके चमोले सुनने की। तू तो रोज तड़के सांझ चाय के टाइम पे लेता होगा, बैठ के ना फूल बरसावें ना तेरे ऊपर तो ये। पर मन्ने टाइम दे, टाइम की गेला इन सब ने सीधा करूंगी। ये जितनी कैंची की तरह अपनी जुबान चला रही थी ना, एक एक ने देखूंगी। पेट में आंत ना, मुंह में दांत ना उस बुढ़िया के, और उसने मेरे बारे में इतनी बात कही। यार, माँ तो अपनी बड़ी है, कुछ भी कह सके है अपनी औलाद ने, पर हाँ, भाई और वो बुढ़िया का कहना गलत था। गलत नहीं, सरासर गलत थी वा चीज। कोई बात कोनी, तू गुस्सा ना करे। देख, गुस्से में तेरा फेस बिगड़ जा है। तेरा सर दाबूं? ना, सर ना दबवाना मन्ने। इब तो इनके सर में दर्द करूंगी मैं। देखता जा तू, एक एक ने इनकी औकात बताऊंगी, के है इनकी औकात। पागल ना बण्या करे, मैं सब कुछ ठीक कर दूंगा। क्यों? अरे मेरी गेला भिड़ी है क्यों ये? कौन लव मैरिज ना करता? देश दुनिया कर कर कहावे है, इतना बखेड़ा कोई को ना करते जितना इनने करया है। मेरे हिसाब से तो ये चाहवे न्यू थे अक तेरा ब्याह ना होवे और तेरी सारी प्रॉपर्टी वो छोटना ले लेवे। और उसकी बहू जिस तरियां सांप की तरियां वा खड़ी थी ना उड़े, सारी जान गई मैं, उसने आंख्यां आंख्यां में घोट के पी गई, वा किसी लुगाई है। काजल यार, ऐसा कुछ भी कोनी यार, तू गलत समझ रही है। गलत तो मैं पहला समझा करती हूँ, पर इब तो मैं सब सही ए समझ रही हूँ। यार देख, घर का गुस्सा जायज है, तन्ने मना करी थी कि बताइए मत ना। इब देख, मन्ने तो बताई कोनी, इब इनका यो रिएक्शन। ठीक है, छोड़ इन बातां ने, जो होगी सो होगी, आगे देखी जाएगी बात। बस न्यू बता, भूख लाग रही होगी, कुछ लेके आऊं? भूख बहुत तेज लाग रही है, पर खाण का नहीं चाहिए, डिहाइड्रेशन हो रही है। पानी और कोल्ड कॉफी दोनों चीज लिया जा। ठीक है, थोड़ी देर लेट ले। ए माँ, खल बे दूं के? बाल्टी तो कोनी, डेगची में बे दूं? खल तो मैं भी बे दूंगी, एक बार डांगरां ने जाके जोहड़ में गेर ल्याओ। गेर आऊंगा फिर, सारा दिन पड़्या ही बे। अरे बेटा, नुहा धुआ के बांध ने भीतर। हाँ, कि चाले? माँ, इसने इसके मायके मिलवा के ल्याऊं। इसी तावली के बिजली पड़गी, इसे ना हंडाई जाइए लंडूरी सी ना। माँ, इसका घर सै, मिलवा के ल्याणी पड़ेगी। फिर एक बात बताओ ने, या जब म्हारा घर आई ने, जब तो वो डेढ़ डेढ़ बिलात की कुर्ती लटका के आई थी देही पे, अर इब जब अपना घर आ जा है तो सूट में जागी। और चलो भगवान की करणी हो, इतने सूट पहर भी लिए थे, आई सर ने भी ढक लिया यार, हैं? खाण नहाण किमे सै कोन्या इसका बाप का, आगी अड़े। बस कर ना माँ, क्यों गैल पड़ रही इसके? क्यों गैल पड़, हाँ। अरे, मेरा ब्याह कर दिया था तो तने कती पराई मान ली मैं, पर थारा चाहे, मेरे तो बताई भी कोनी। आए फिर के हो गया? आज आगी, आज मिल लिए। नू मारया करे बरण, मर जाता तो यो। मरी तो मैं मान ली ने, तेरी वजह ते अक्कल मुई, आगी भाज के आड़े। कम बोल्या कर थोड़ी सी, जान तो है ना तेरे गात में। तू कम बोल ले ने, म्हारे घर खड़ी होकर बोलण लाग रही। थारा घर किसने बता दिया? इबे ब्याह ली जा ली तू, तेरा घर वो सही हो कोन्या? कल ले आई होगी। फिर? कितनी बोलण लाग रही। ये 1 घंटे पहले आई हो, इब तो थाप लग गई। ए, मेरी बात सुन ले, मेरे भाई का। तेरी बरात में कोई ना थापे, कोर्ट में मोहर मरवा के ले रही हूँ। कोर्ट में मोहर मरवा के ले रही हूँ। तो फिर रानी लगेगी। अब मैं करूंगी, बताओ क्या कर लोगे थम? सच्ची मना कर। काय बीती? ना काल तो देखण लाग रही हूँ, एक की चोंच डटती ना, एक की चालू हो जाए, एक की डटती ना, तीसरी और बलवा दी ना, या क्या कर लेगी? राज, अपनी भाण की बेइज्जती खड़ा खड़ा देखी जाइए, रांड का गुलाम है, बोलिए मत ने किमे। ना ना साहब, इसने आप ही थोड़ी दिखा, इसने तो सिर्फ अपनी बन्नो दिखे सै। बन्नो कड़े सै, बुआ लिया आया, बुआ। नू भी ना देखता, तेरे सामने कितनी बोलण लग रही है ना, दो हमारा सपोर्ट पड़ जा रे। ए छोरी, जबान संभाल ले, तेरी भाभी है या। इसी बाजी लो जाने, मैं भाभी ना मानू, कदे शाना बनता हूँ। पड़ूंगी, इब तक स्टैंप लगवा के आगी इस घर में, ठीक है? स्टैंप तो के बेरा किस किस के लग गए हैं। किस किस के लग गए हैं, देखिए छपकली सी, मेरा जी तो ऐसा करे, इसके कान पर मारूं, कड़े पड़ी। अब मैं पाड़ देगी, तू है न्यारी सै। तो लुगाई सै, घोड़ी सै। मैं तो लुगाई ए सूं, पर घोड़ियां ने बेरा ना क्यूकर के दिख्या करे। छोरा इस बैठ कर लेके लिकड़ जा, ना तोड़ दी पाछा सुसरी का। ऐसा ना सांडनी सी। मैं मड़ी ही उम्र का लिहाज कर रही हूँ ना, बता दे दूँ तने। निकल होता है। इन्हें डांटा सके नहीं। हाँ। डूब के मर जा राज किते। या लुगाई कोन्या, माला सै, माला। ए माँ। मानस खानी। डट जा, रहने दे, पड़न दे। क्यों गंदा गल गंदी हो सै? अपना बैठ जा, बेबे, आराम कर ले। जाके मैं चाय पानी बना के आराम तो बढ़िया। बनाऊं, बनाऊं। बैठो, बैठो। इस टंकी ना छोड़ के ना, और छात आली टंकी पर पानी चढ़ा दे। ए, काजल है। बेटी। राम राम बाबू। राम राम। राम राम बेटा, ठीक सै ना? ओह, मैं तो ठीक सूं, बैठन दो ना। हाँ, ये गर्मी घणी हो रही है। बैठक में बैठ जाओ ना। हाँ, चलते। मैं भी और के? अरे ओ, ठंडा ठंडा बटे होते ही। और सुना काजल, ठीक सै ना बेटी? के सुनाऊं? अरे के ठीक सूं, कती भी ठीक कोन्या। हो रहा है भाई माँ यो सांग वांग, मैं कोन जाऊंगी बूढ़ो उल्टी। पागल है के तू? हाँ। यो बटेऊ मन्ने न्यू भेज्या है भीतर, समझ गई? बैठाण ना तो मैं आड़े भी कुर्सी मंगा सकूं थी, पर तेरे तै बात करनी थी। न्यू बता, ना तो तू उड़ा मेरे फोन ठानती, ना तू मेरे तै ढंग तै बात करती। काल गई थी उस घर में, और काल तै लेके ना आज इस घर में उल्टी आ ली। मन्ने चमोले चमोले सुने हैं, बेरा ना कौन से तरीके की तो गाल देवे है वे, कि बाण आगी लूचरी सी, वाह के बोलण लागी। मेरे पे कोना सुनी जाए इतनी बात, जितनी वे मेरे तै कह दे हैं। एक दिन में कुणबा समझ में ना आया करे, समझ गई? कुणबा समझण ताई टाइम लग गया करे, और वो टाइम तो ना लाना पड़ेगा। और घणा भी ना लाइए, कदे हाथा तै सारा माल मामला लिकड़ जाए। तेरे तो माँ बेरा ही ना दिमाग में के भर रहा है। मैं तो दुखी हो ली उड़े कती। मन्ने तेरे कहे तै ब्याह करया, करया ने, पर मैं सुखी तो कोनी उड़े। तेरी मेरी के डील हुई थी? हाँ, के उससे ब्याह करना, सारे रुपये खसोटने हैं। तो फिर 19 साल की हो ली तू, समझ गई? और 19 साल ताई खर्चा ही खर्चा लग गया है। अरे कम तै कम घणा ना तो वो तो वसूल दे, हैं? किसी छोरी है तू, एक अपनी माँ की खुशी खातर यो ना करया जानता के? इब हम बुढ़ापे में धंधा पिटी जावांगे, हैं? बेटी पे आस है, मखा देखा ले उड़े तै किमे आ जाएगा, आड़ा भी घर चलता रहेगा और उनकी भी तार बैठी रहेगी। ठीक सै तो रुपये तो मैं ल्या दूंगी, इस चीज का तो तू टेंशन ना ले। रहन दे, ल्या देगी। रुपये न्यू आ जा हैं, ठा ल्याई और पकड़ाएगी। और तो फिर टाइम लागेगा हर एक चीज ने। नू मन्ने डिमोटिवेट क्यों करण लाग रही है? तेरी ये छोरी हूँ। मोटिवेट कोनी करती, मैं तन्ने न्यू कहूँ बेटी, हर आदमी ने है ना दाब कर रखेगी ना, तो बेशक दांस मिल जाइए। उस घर के जिसे आदमी सै ना, मन्ने लागदा कोन्या वो दब कर होंगे। एक उसते ऊपर, दूसरा उसते ऊपर और तीसरा तो उसते ही ऊपर। वाह, बचपन में कौन सी फिल्म देख्या करती तू? खतरों के खिलाड़ी। फिल्म कोन्या थी वा। वो नाटक था गा? हाँ। वो मैं तन्ने न्यू देख्या था ना, अक खतरयां तै क्यूकर खेल्या जाया करे। हाँ। फिर मुंह पाड़्यां काम कोनी चालै, रपिया धेली ल्यायां काम चालैगा। अर ईब सै ना, ईब अपणा फण फैलावैगी ना, जब किमे हाथ पल्लै लागैगा, जो जोकर बण कर रहवैगी ना, तो किमे कोनी मिलै, सब तेरी अक्कल अक्कल मारेंगे बस। तू मेरी ए माँ है ना, उनकी टीम में तो कोनी। जिसने देखो मन्ने रोस्ट करण पे लाग रही है, मेरी गलतियां ने पकड़न लाग रही। मन्ने सिखा, मैं कोई ट्रेंड थोड़ी हूँ इस काम में। अक जाऊंगी, उनकी तिजोरी खोलूंगी, सारे रुपये ल्यूंगी, गहने काढूंगी और तेरी झोली में आके टेक दूंगी। देख, तन्ने गेरणी है फूट। फूट? फूट गेरो, राज करो, एक दूसरे ने एक दूसरे के प्रति भड़काओ। अच्छा। वो उसतै लड़ेगा, वो उसतै लड़ेगा, वो उसतै लड़ेगा, तेरा लड़न का नंबर ना आवे। तू बण फिर सूधी, अर सूधी छिपकली घणी मच्छर खाया करे। हाँ। सूधी बण के अर तू हड़प, ठीक सै? वो लड़ लड़ मर जाएंगे अर तू अपना काम कर जाएगी। किसा लाग्या दिमाग? अर ना तो फोन दे रख्या है, 1,20,000 का आया था वो फोन, ठीक सै? वो बातें करण ती दे रख्या है। जब भी फंसे ना, तो छात पर जाकर एक बार कॉल मिला दिए, बस। जब भाई काढ दूंगी। इब मैं सारी बात समझ गई। इब ना मन्ने लड़ना, ना झगड़ना, अगल्या तै अगल्या की औकात दिखाणी है। बस, रामायण ना देख्या कर, महाभारत देख्या कर। युद्ध। हाँ। वो बटी होते संभाल लेना, इनको देंगे, माँ बेटी सा के बतलावां। तमन्ना, तमन्ना। हाँ भाई, बोल। देख, मैं तन्ने प्यार तै समझा रहा हूँ, तेरी भाभी का गैल कोई खितबाजी नहीं, ठीक सै? इसका मतलब या तन्ने भरया ही? भरण की क्या जरूरत है? इसने दिख्या है जो तन्ने करया था। तो जब क्यों ना बोल्या यो? इब्बे क्यों बोल्या है? अच्छी। जब नू ना बोल्या मैं, तू मेरी छोटी बाहण है, ठीक सै? और जब थम गाली गलौज करी थी, थारा बीच में बोलना मेरा गलत था। अपनी भाण की मेर में बोलना क्या गलत था? इसकी मेर में भी ना बोलूं, या मेरे खातर सब किसे ने छोड़ कर आ री है। और जब तू इसकी भाण है ना, तो मैं इसकी लुगाई हूँ। जब मेरी मेर में नहीं बोलेगा, तो और किसकी मेर में बोलेगा? भाई, गलती मेरी के थी? मैं तो तन्ने कहण लग रही थी, बीच में तो या बोली थी। सही कहा जेठ जी, भाण का भाई का हक होया करे। जब ब्याह में ना बुलाओगे, कुछ ना बताओगे, तो इसने थोड़ी बहुत आरती कह दी, तो उसका बोलण का के फर्ज बना था बीच में? बोड़िया का जेठ को कौन सा हक होया करे? तू क्यां तै बोले थी बीच में? मेरा तो घर सै, बीच में कड़े बोली थी, मेरे घर में कोई नहीं आओगी, नू भाज के मैं बोलूं भी नहीं। तो घर इसका भी है। ना तेरा के हक सै रे? तबर, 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 तबर लाग तू आई सै। पहला तो इसने नहीं, तू इसने चुप करा दे, ना मैं बताऊं। उसने। हो जाएगा सब कुछ आड़े। माँ, इस घर खातर मन्ने बहुत कुछ कर रख्या है, बहुत कुछ ना। मेरे बाप के जाए पाछे सारा मन्ने करया है, और मन्ने एक कदम अपनी मर्जी तै के ठा लिया? तो फिर मोल ले आओ आगे, सब करा अपना घर का। इब ती तो बाप तो इज्जत तै करया करदा, उम्र में बड्डा है, घणी ए लिहाज राख ली, लेकिन नू ना सोचा, अब तू जो भी बोलेगा इस घर के बर्दाश्त करेंगे। म्हारे घर के मामले में बोलण आले थम कौन हो? फिर बटेऊ है तो अपने घर ती तू कहाँ निकलेगा? इस घर में बटेऊ हूँ मैं और बोलूंगा। भाई। बटेऊ है तो बटेऊ बन के रह ले। रिश्तेदारी में हमारे घर का मैटर है। भाई। राजे, तू लव मैरिज करके लाया है, नू ना भूल, मन्ने भी इस घर में फेरे ले रखे हैं। अरे जेठ जी, थारे तो उम्मीद हमने खो दी। या के जाणै रिश्तेदारी ने? बटेऊ का नाता बाप तै बड्डा होवे घर में, पर इनका कोई आया गया का हो जब ना बेरा पट्टे। मैं बताऊंगी रिश्ते नाते क्यूकर निभाए जाया करे। काढ इसने घर तै इब्बे। क्यूकर काढे? काढ। क्यों काढे? यो तो काढे के नहीं। बात सुणे, आज तो हम आगे और आज तै आगे इस घर में कदे पैड़ भी कोनी टेकां। के कहण लाग रहा सै बेटा? तू आड़े ब्याह राख्या सै और तू आस कसै और खूब अच्छी तरह, जब तक मैं जीऊं सूं, मैं मर जाऊंगी ना, तो ये के बणन देंगे कलम वाली। माँ, थारी आंख्यां के आगे और थारे जिंदा जी जब इतनी बेइज्जती हो ली, तो इब आड़े रह के करां भी के हम? चल, अब आगे नो। जब थमने अपनी इज्जत प्यारी है ना, तो या भी मेरी लुगाई है और मन्ने मेरी लुगाई की चिंता है। जो मेरी लुगाई की इज्जत नहीं कर सके ना, तो सौक तै जा सको। हमने क्यां नै इज्जत करनी है और क्यां नू रहना है, आगे नो चाल घर ने। चलो, चलो, लिकड़ो। फिर तो भाई कहते हैं ना भी शर्म आवे। तू है तेरे ऊपर है, जो इतनी नीच हरकत करण लाग रहा है इसके ऊपर है। लिकड़ ना, रांड। इतना राजी होगी तो मेरे से मुँह वाली। हर रहा। रांड कह के गई मन्ने अपने भाई ने मार के। मर गया हमारा नाम का तो। मरे लिया जब। चाहे थम तो न्यू थी। ना मरे। प्रॉपर्टी हड़प लेंगी, इका ब्याह ना करवा के, पर इसा होण ना दूं मैं। सुनियो। ना मरे ऐसा तो मार देगी। डाकण तो तू सै। अबे हाँ। छोरे की भी कोई। ए, खप्पर भरनी, बोलण का भी ना बेरा। तन्ने घणा बेरा है। तन्ने बेरा सै माणस खाणी होणी, कड़े तै बड़गी ढूंढ में। तेरा के करके छोड़ेगी। मन्ने तो इसा लागे है, कोई टूणा करवा दिया जेठ जी पे। ना ये, इनके तो मुंह में जबान कोन्या थी, और आज अपनी बाण घर तै काढ दी। इब देखो नंबर किस किस का लागेगा। कति गुलाम हो लिया, पल्ले कै गांठ बांध दी इसकै तो। बेटी, किमे टोटका टाटका ए करे होड़ा सै, जिब्बे तो भाज के आगी। ना यो छोरा तो बड़ो ईमान का था ए कोनी, कदे सोची ए ना थी इसने तो इसी चीज। तू भी रहण दे माँ, भतेरी कह ली, हम सारे समझा के छिक लिए ने, अगला नहीं मानता। आज छोरी घर तै काढी है, तड़कै आप ही काढेगा। अपना टूक तोड़ने हैं, चुप रहो, उसमें भला रहे। टेम न्यू कहा करे, सब जवाब दे दिया करे। बेटी, देख दी आंखी माखी खाई तो को जानी। खानी पड़ेगी, कड़ै जावांगे। उल्टी पड़ेगी। यो भी जब बीच में आ जा, सारी रीलां में आवैगा। आ गया आप? कित जा के आई है? ना, मैं कित जा के आऊंगी, मैं तो रील बनाने खातर तैयार हुई थी। तो यार, तो कितनी बार कह रखी है, घर पे यो पहनावा ठीक कोनी, कोई ढंग का कपड़े पहन लिया कर। क्यों, इस पहनावे में के कमी है? ठीक ए तो है। कमी, कमी है भागवान, गांव वाले देखेंगे तो के बोलेंगे? मन्ने गोबर फर्क नहीं पड़ता, के तो तेरे घर के बोलेंगे और के तेरे गांव वाले बोलेंगे। इनका तो काम हो रहा है बोलना, ये तो बोलेंगे, चाहे मैं कुछ अच्छा कर लूं अर चाहे कुछ माड़ा कर लूं। फिर भी ठीक ना लगता। घर में कितने माणस आवैं हैं, चाचा ताऊ, लास्ट में आके मेरी इज्जत पे बात आवैगी। डट जाओ इज्जत आळ्यो, इतने इज्जत के झंडे कोन्या लटकते, मन्ने सारी चीजां का बेरा है। एक तै लाख, मन्ने तेरे तै 100 बार कह रखी है कि ढंग के कपड़े पहन लिया कर घर पे, पर तेरे समझ में ना आती के? समझ में तो शायद थारे भी ना आती। एक चीज की डिमांड तो मन्ने भी धरी थी, अक मन्ने नेकलेस चाहिए, हार चाहिए, लेके आया? ले दे, ले आया हो तो ले खोल इस पिटारे ने। मन्ने तेरे तै बता रखी है, इब मेरा बजट खराब हो रहा है, अगले वीक देख लिए। तो बस, तो फिर मेरा भी बजट खराब हो रहा है, मेरे धोरै भी सूट कोनी, या ड्रेस है, ये पहरूंगी। काजल, दिमाग खराब ना कर मेरा। दिमाग तो मेरा भी खराब मत करा करो थम। सारा कुणबा मिलके ने मन्ने बेरा है, जिसे होते जाण लाग रहे हो। तू उनके सामने तो बोले थी, ये मेरे सामने बोलण लागी। तो सामने बोलण की कौन सी बात होया करे? गलत ने गलत और सही ने सही तो कहूंगी मैं। तन्ने तमीज कोनी बिल्कुल भी, क्यूकर बात करया करे? तमीज तो तन्ने भी कोन्या, तेरी माँ आळे लक्षण है सारे तेरे में। मैं काजल तन्ने लास्ट बार कह रहा हूँ, अपनी जबान पर लगाम दे ले, नहीं तेरे खातर ठीक नहीं होगा। ना तो, ना तो क्या कर लेगा? बताइए एक बार, खड़ी हूँ तेरे स्यामी, ले कर। बता क्या करेगा, मारेगा? ले मार, मार, ले मार मेरे, मार ना, मार। मन्ने मजबूर मत करे काजल। मजबूर मत करे, मजबूर मत करे। के मजबूर ना करूं थमने? हाथ पल्ले तो किमे है कोन्या। एक चीज मांगी थी छोटी सी, वो चीज देण जोगा कोनी होया तू मेरे ते। तेरा नेकलेस है ना, तेरे माँ बाप बनवावैंगे। न्यू कर, कोली के टोरा ते। मैं तो चली जाऊंगी, मन्ने बेरा था तेरे लक्षण इसे पांगे। बसा लिया तेरा घर, मेरी तलाकण तेरी बोड़िया गेला। काजल! ठीक, या एक कसर और रहगी थी बस। मैं जाणू थी तेरी सारी बातां ने, भर दिया होगा ना भीतर ते ही। अरे माणस खाणा बेकार आदमी, तू अपनी लुगाई पे ठाण लग रहा, इसा लुगाई पे मार दिया, इसा भीत पे मार दिया। तन्ने के रह गया इब? अपने रिश्ते के बीच में कुछ बच ना रहा, कदे तू न्यू सोचता हो कुछ बच गया? मन्ने तेरे ऊपर हाथ नहीं उठाया, ठीक है ना? इब तो मैं इस घर में एक मिनट और ना रहूं, तू के डांटेगा मन्ने, आप जाऊं मैं। अरे जा, जा, देखूं कितने दिन रहेगी, लास्ट में उरे आओगी, यो ठिकाना है तेरा। खत्म कर लेगा न्यू तो खुद ने। घणे दिन जीण के लक्षण थोड़ी सैं ये। तो और के करूं, इतना भरोसा करया था लुगाई पे, पर मन्ने नहीं बेरा था मेरे सिर पर कै खेल जाएगी वो। फिर या बात तो तेरे तै उसे दिन ना बताई थी, जिस दिन उसने ले आया था घर ने। जिब तो तन्ने हमें भूंडे लागे थे, एक एक बोल चुभा था तेरा। इब मेरे उसकी एक एक बात चुभ रही है, जो जो मन्ने बोल के गई थी। इसने तो धर दे, बावळा ना बणे, न्यू नहीं करया करे जिस ढाळ तू करण लाग रहा है। ठीक सै, जो होणा था हो लिया, क्यों खुद ने टेंशन में गेरण लाग रहा है? मेरा घर उजाड़ दिया उसने। भाई, टेंशन भी ना ल्यूं। ओ भाई, घर तो जद उजड़े ना जद बसे रे, उसने तो कदे बसाया ही कोनी। एक बात तू खुद सोच के देखना है, मैं बताऊं, जो होया करे अच्छा खातर होया करे राज, और सही होया है, वो तन्ने छोड़ के चली गई। रिश्तेदारी, एक भी रिश्तेदारी जब तेरे धोरै फोन भी कर दियो, तो तू मन्ने बता दे। सै, अरे भाण, इतनी लाड प्यार तै तन्ने पाली, बाप के जाया पाछे तन्ने सारी जिम्मेदारी उसकी ठाई। वा आज तन्ने भाई कहंदे होड़ शर्मावै है, सिर्फ उस लुगाई की वजह तै। उस खातर मन्ने के के नहीं कही। मैं थारे खिलाफ गया, मेरी भाण के खिलाफ गया, और रिश्तेदार तै बेरा मन्ने के के बक दिया। किम्मे कोनी, ठीक सै, किसे तै किम्मे कही गई, ठीक सै, कोई बुरा कोनी माने, सब समझे हैं। और सब नै बेरा था किसी है भाई वा, बस तेरी अक्कल पर पत्थर पड़ रहे थे। एक तलाक, उसनै मेरे घर नहीं ल्याऊं, तलाक दूंगा उसतै मैं। बस, यो तो हम सब चाहवां हां। जब यो काम हो जाएगा ना, फिर सारी रिश्तेदारी भी बोलण लाग जाएंगी, भाण भी बोलण लाग जाएगी, और हम तो भाई कित जावांगे, म्हारा तो एक ए सहारा सै तू, तेरे बिना के है म्हारे धोरै? और जब तू न्यू पी पी के नै मर जाएगा, फिर के करांगे हम? थोड़ा बहुत म्हारा कारण भी सोच ले, अक सारा उसका ना सोचेगा। ना, उसके बारे में सोचना छोड़ दिया मैंने। ठीक सै, खड़ा हो ले, चल, इसनै तो बगा दे और नहा धो ले, थोड़ा माइंड फ्रेश राख्या कर, न्यू नी करया कर पागलां की ढाल। चल, माँ धोरै बैठ, थोड़ी देर बोल्या कर, बतलाया कर, न्यू कमरे में एकला पड़्या रह। चल, तू माऊं। आ जा, पाणी घाल दूंगा। ये मुंह बणा के ना बैठै, ना रोण बरगी शकल राखै। कै दिन तै न्यू कहण लाग रही है, आज फोन आ जाएगा, आज लेण आ जाएगा, आज तेरे तै बेरा भिजवा देंगे। इतने दिन हो गए बाबू, किसे नै मेरे तै न्यू भी पूछी, अक तू जीवै है कि मरगी? किसे नै भी कोन्या पूछी है। बेटी, हमने तेरे ते ये संस्कार दे रखे हैं के रोवै मन्ना, रवाणा सीख, दाव पाणी काढ उनका। चोए में तै पाणी लिकड़ना चाहिए, हैं? अरे माँ बाप नै देख के तो बेटा बेटी सीख लिया करै। तू कड़ै तै इसी रहगी, अर घणी टेंशन पालण की कोई जरूरत नहीं है। उनके तो देवते भी आवैंगे, उनके पितर भी कोडे कोडे आवैंगे लेण। के बात करै है तू, तन्नै बात का तो ना बेरा। रहण दे माँ, सारी सांत्वना फेल होती जाण लाग रही है तेरी। इबकी बार मन्नै ना लागता वे मन्नै लेण आवैंगे। जिस हिसाब तै लड़ कै आई थी ना मैं, जिस हिसाब तै उसने मेरे तै कही थी, गेट आउट, कोनी आवैं। ये मेरी सुण तै, तेरी माँ नै भी कच्ची गोली ना खेली। जो करूंगी ना, तरीके तै करूंगी। कान ल्या उरे नै। अरे छोरा, तू तो न्यू कह था मैं तो धरती उथल दूंगा। अरे इब तन्नै धड़ी आएगी दिया ऐसा तावळा, के बात? माँ, कोई बात कोनी, या भी तो तेरी बहू सै। के होया, हमने लव मैरिज करी है तो? माँ, उसकी तबीयत ठीक ना रहती, ज्यां तै लेके आया हूँ उसने मैं। न्यू बता, न्यू तो मन्नै भी बेरा सै, अक या मेरी बहू सै, इब आएगी ऊगी, ले म्हारा घर की इज्जत सै, पर इसकी जबान तो देख ले तू। कुछ ना करेगी माँ, बस थमने टूक टेम पर दे देगी और आराम तै रहेगी। बेटा, मन्नै ऐसा लागदा कोन्या अक इसके भीतर में सुख शांति भी सै। क्यों, कोई भी बोले सै, उसे नै देख, क्यूकर पाड़न नै आवै सै। उस दिन वा छोरी बेइज्जती करके काढ दी, तै भी तेरी बहू का ए पक्ष लेवै था। मैं खड़ी लखाई गई, मेरी भी बोलण की हिम्मत ना हुई। बेटा, इतना गदर नहीं मचाया करै, ठीक सै, लुगाई बिना तो घर कोन चालै, मैं मानूं सूं, मैं भी एक लुगाई सूं, लेकिन इतनी चालनी चाहिए लुगाई की, जितना घर सुथरा ढाळ चाल जा। कोई बात ना माँ, आराम तै रह्या करेगी अर थम भी आराम तै रहियो, कुछ फालतू मत बोलियो ना, वा फालतू बोलेगी। बेटा, न्यू कहा करै, वा लव मैरिज करके आई हो, चाहे किम्मे आई हो, कुल की बहू सै। अर मैं भी न्यू चाहूँ सूं, घर में सुख शांति बनाई राखै, सुथरे ढाळ और बहुआं की ढाळ और लपल्ला मरा हुआ है। देख बेटा, मन्नै कोई उसतै आपत्ति कोन्या, उसनै तू न्यू समझा दे, एक तो इतनी बोलै नहीं, लत्ता जूती बहू बेटियां की ढाळ पहरै अर अदब तै रहवै बस। माँ, धीरे धीरे आदत पड़ जाएगी, एकदम गैल पड़ोगे ना तो देख, छो आवैगा बिना बात नै, इन्नै तेरा मूड खराब होगा, इन्नै उसका खराब होगा। ठीक सै बेटा, तू समझा दिए। हाँ, बस। मैं समझा दूँ उसनै। कोई ना, न्यू सै घर की लक्ष्मी होया करै बहू। अर बेटा, बहू तो दूसरी भी सै, मैं के न्यू चाहूँ सूं अक ये घर छोड़ के लिकड़ जा, हैं? ठीक सै बेटा। ठीक सै माँ, मैं काम पर जाऊँ। ठीक, जा, चल्या जा, कोनी कहूँ किम्मे। और थोड़ा सा खाण पीण का ध्यान राख ल्यूंगी। न्यू कहा करै, दोनों कान तै राजी राजी रहवैं, जिब्बै घर में सुख शांति रहा करै, लक्ष्मी का वास होया करै। के बोलै उसे के सिर पर चढ़ै तो कौन कितनी की बर्दाश्त करेगा? मन्नै ये सोचनी पड़ेगी कि मन्नै किम्मे भाई सुथरे ढाळ राखण की। के बात होगी शाणा? के सोच में खड़े हो? बस कुछ ना, न्यू सोच में खड़्या था कि आगे के करणा है। मतलब, करणा के है? बस अपना घर गृहस्थी के बारे में सोच रहा था। घर गृहस्थी के बारे में तो मैं भी बहुत ज़्यादा सोच रही थी, और सारी चीज़ां का फिर एक ए सॉल्यूशन लिकड़ा है। के? अपने बीच में या मेरी माँ के बीच में या किसी के भी बीच में लड़ाई जो हुआ है ना घर के भीतर, वह एक ए माणस के कारण हुआ है। कौन? तेरी बोड़िया। मन्ने ना लागता वा लुगाई हमने खुश देख कर राजी है। वा हमेशा मौका टोवे है अक कद वा मन्ने उकसावे। अर थमने मेरे छो का तो बेरा ही है, फिर मेरे खामखाई में छो आ जाए, इरिटेशन हो जाए, अर फिर अपना खूंड बाजे है, फिर मैं थारी गेला लड़ूँ हूँ। तो बस इन चीज़ां का एक ही सॉल्यूशन है, तेरे भाई अर बोड़िया ने कह दे, कोई और ठिकाना देख लेंगे। पागल है के तू? कड़े जांगे वे? एक या ही बात है जो थमने पीछे गेर रही है सब ते। थम इतना उनके बारे में सोचो ही क्यों हो? जो जांगे चले जांगे, के घर बार कोन्या, खेत कोन्या? खेत में भी तो घर बन रहा है। हाँ, मान लिया प्रॉपर नहीं बन रहा, लेकिन दो माणस तो उस घर में रह सके है ना। इब अगर घर में राड़ घटे है तो इस तै अच्छी तो कोई बात ही कोन्या ना। अर मैं तो फिर भी अपने फायदे खातर कहूँ हूँ, अपनी भलाई खातर कहूँ हूँ, मन्ने कोई बुरे थोड़ी लागे हैं वे। नू है, उनके बीच में भी लड़ाई ना मचेगी अर अपने मन भी खटास ना होएंगे। दूर का ही रिश्तेदार ठीक लाग्या करे, जो चाहे भाई हो अर चाहे कोई और। घणे दिन कट्ठा रह जा ना, फिर मन में मैल आ ए जाया करे। समझो ना थम मैं के कहना चाहूँ हूँ, कह दो ना थम थारे भाई तै, अक भाई अपने भांडे न्यारे टेक लो। जब भांडे न्यारे टेकण तै घर में सुख शांति आवे है तो इससे बढ़िया तो और कोई बात ही कोन्या, है ना? कर लो थम गुल्लू तै बात, जाओ शाणा। ठीक हूँ मैं, सोचो मत इतना, मेरे पे भरोसा रखो, मैं सब किमे ठीक कर दूंगी। इस घर में सारे माणस कति खुशी खुशी रहेंगे, बस मेरी बात पे चाले जाओ थम, मेरे कहे पे चाले जाओ, मैं सब कुछ ठीक कर दूंगी। एक एक माणस के मन की कर दूंगी, सब राजी रहेंगे फिर, मैं भी। यार। भाई देख, हालात इसे आ रहे हैं, मन्ने मेरा घर भी बसाणा है और गृहस्थी चलाणी भी है। साफ साफ बता दे न भाई, के कहना चाहो है? कहना मैं नू चाहूँ हूँ कि लोगां ने बिना ड्रामा दिखाए थम खेत में रहण लग जाओ। थारा इस घर तै जाणा ठीक रहेगा। ये नू कहना चाहवे है, खेत तो अब अपना बाप के है, घर इनने बनाया था, तो भाई मेरे घर तै लिकड़ जाओ। इसी कोई बात कोनी भाई। राज, एक बात बताऊं भाई, उस दिन मैं तेरे तै मिल्या, तेरे तै बोल्या, बैठ्या, तू समझाया। उस दिन तो तू और किमे कहण लग रहा था भाई, बोल्या मैं तो तलाक दे दूंगा, इसा कद्दे भी ना करूं, उसने मेरे गेले धोखा करया। तू तो तावली गुदड़े फेंक गया रे। भाई, तने खर्चा पाणी चाहिए, मैं पहुंचाऊंगा। ठीक। मेरे तो पहले न्यारे नहीं थे, अर इब भी न्यारे कोनी। म्हारे हाथ ना कट रहे जेठ जी, ठीक सै, कमा लेंगे, खा लेंगे, जब जावां यहाँ तै करते। सही है भाई, मेरे हिसाब तै तो इतिहास में पहली बार इसा होंदा होगा राज, अक कोई एक भाई अपने दूसरे भाई तै नू कहे, अक तू घर छोड़ के चल्या जा, तू घर छोड़ के जागा ना, जिद मेरा घर बसेगा। सही है भाई। अरे कम तै कम नू तो सोच ले, माँ तै के जवाब देगा? माँ बूझण लागी तड़के नै, क्यां तै गए बालक, के कहेगा? सै कोई जवाब? हम चले जावांगे। देख, मैं तन्ने नाटदा कोनी, मैं जाऊं कोनी, चल्या जाऊंगा मैं। मेरा भाई का घर जब बसे है ना मेरे जाए तै, तो मेरे कोई दिक्कत कोनी भाई। पर तू सोच, जो लुगाई आज नू करण लाग रही है, एक भाई तै दूसरे भाई ने न्यारा करण लाग रही है, तड़के नै वा के के कर सके है, इस चीज के बारे में सोची है तन्ने? भाई। तड़के नै वा तो नू भी कह देगी, तेरी माँ के भी धक्के मार दूं, तो माँ के भी धक्के मार देगा रे? मैं इब फिलहाल सोचने की सिचुएशन में कोनी, हालात ये हो रहे हैं, बस पूछे मत नहीं। हालात भाई तन्ने बताने की जरूरत। क्यों बहस करण लाग रहे हो तुम भी? हालात बताने की जरूरत है कोनी राज तन्ने। हालात तो हम सारे दिखगे भाई, आज की नहीं, अगती की दिखगी हमने जो जो होने वाला है इस घर में। पर एक बात बताऊं राज, जो तू करण लग रहा है ना भाई, घणा गलत करण लग रहा है। शांति तै बैठ के ना थोड़ा सोच समझ, फिर कोई फैसला लिए, क्योंकि जल्दबाजी में लिए हुए फैसले ना हमेशा गलत ही होया करे। जब इनके मन में आ ली, फिर फैसले चेंज करवा के के हो जाएगा? हैं? ये चीज ना उतरा अपने मन ते, खड़े हो लो। ठीक सै भाई, ज्यूकर तू कहेगा, हम तो नू कर लेंगे, चले जावांगे, खेत में रह लिया करांगे। पर एक एहसान तो कर दिए भाई, जो तू नू कहण लग रहा है ना, मैं रपिये पुचा दिया करूंगा, वो कर दिया करूंगा, वो कर दिया करूंगा, म्हारा किम्मे करने की जरूरत कोनी भाई। तू तेरी बन्नो का कर लिए, वो ही बहुत सै। तन्ने माँ का भी करने की जरूरत कोनी, माँ का भी मैं अपना आप ही कर लूंगा। ठीक है, तू सुखी रह, तेरी बन्नो सुखी रहेगी, और मन्ने कुछ चाहता भी कोनी भाई। कर ले बैग पैक। हाँ भाई, क्यों कर रखे हैं सारे जने इकट्ठे, बता होगा? सवेरे लिकड़ के गए थे, सांस पकड़न कोन्या दी, फेर आड़े भेळे कर लिए। होया के सै इस झुंड में? तेरा दिमाग जा कड़ै रहा है, नू तो बता दे हमने। क्यों म्हारी रह रह माटी करवा राखी सै? हम क्यां तै बुलाए, हमने भी बता दो। थारा तो घर सै, रहो आड़े। थारा जमाई बतावैगा जी, बूझ लो इस पे। चपड़ चपड़ ना करो, थम सुन लो जो। किमे बोलै भी का? बोलो जी। मेरा दिमाग ठिकाने में ही आया है, क्योंकि जो भी या कहती ना, वो सब कुछ झूठ है। के झूठ है? ये रिपोर्ट जो तू कहती ना, मैं 3 महीने की प्रेग्नेंट हूँ, सब कुछ ढोंग, झूठ। और किस खातर? मेरी प्रॉपर्टी खातर। और ये देख, ये लालची माँ बाप जो तन्ने सिखा सिखा के मन्ने लूटना चाहवैं थी। अरे बेशरम लुगाई, तेरे खातर मेरा लक्ष्मण बरगा भाई मैंने काट दिया। अच्छा, जो थे दोबारा ले आए थे के इसने? हाँ, ढोंग करण लागी, बोली, मैं तो प्रेग्नेंट हूँ। मैं भी क्या करता, मेरा अंश था, मैं सोचा घर बसा लेगी, पर ना, या तो प्लानिंग मेरी माँ ने काढणी कर रखी थी। जब या प्लानिंग कर सके है, तो ब्याह आली भी झूठी प्लानिंग पावैगी। हो सके है। क्यों? इब अपना नाम भी सच्ची बता दे, के नाम है तेरा? किसी बात करण लाग रहे हो? नाम तो मेरा काजल है। अच्छा, ब्याह झूठा ना था, पर प्यार झूठा था, है ना? हाँ। प्रॉपर्टी आला प्यार। तो ये थे मतलब, पर क्यों? इब कोन्या झूठा। छोड़ दे मेरी बेटी। क्यों छोड़ दे? के बात है? ये तेरा दर्द होवै सै, हैं? सांडणी सी, तन्ने शर्म कोनी आई? ये बेटियां का भी कोई खाया करे, के इतनी झूठ बोल्या करे, हैं? प्रॉपर्टी चाहिए थी मन्ने थारी सारी। मेरी माँ ने कही थी, सब कुछ लेके आणा है, सारे रुपये, सारी प्रॉपर्टी, यो घर भी अपने नाम करवाणा है। मैं तो मेरी माँ के कहे पै चाल्या करती, मेरा माँ अर बाबू जुकर कह्या करते, मैं नू करया करती। अरे मैं तेरे खातर सब कुछ लुटा देता, पर तन्ने ये ढोंग करण की क्या जरूरत थी? प्यार तै मांग लेती, सब कुछ तेरा ही था। इब हमने न्यारे ना पाड़ा रे, तो इसके हाथ क्यूकर फंस रहा है इस झुंड में? मेरी बेटी की कोई गलती कोनी जी, सारी गलती मेरी है। मैं उल्टी सीधी सिखाया करती, ना तो मेरी बेटी आप तै बहुत प्यार करै है। हाँ, हाँ। सांपण की माँ है तू। राज। भली क्यां नै पावैगी? मैं तो यो शुक्र मनाऊं तेरी जान बच गई, चोखा किमे घोळ के खुआया कोनी। यार कटवाण का खिलावर भीतर गेरो इन्हां तीनां ने, जब सुधरेंगे ये। साहब। ये सारे ढोंग है इनके। हमने घेर दो। और डूब तो तू गया। बेशरम घर का मुखिया हो कि ना? ए माँ, हैं? रुक जा, रुक जा, अपणे कह्या तै किमे ना हो, प्रशासन ए देवैगा इन्ने तो सजा। साहब, करो फोन, बुलाओ 112 अर घलवाओ इन तीनों ने भीतर, जिद अक्कल लागेगी इनकै। इसे बालक की फेर करेंगे जिंदगी खराब, अर के बेरा कितना की करी है इनने। धंधा टोह राख्या इन बरग्यां ने तो। माफ कर दो हमने। हेलो। तन्ने माफ करे मेरी जुत्ती।